लानीपुखू राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीं उलेज्या यात। 2072 वैशाख 12 गतेया भुखाचं पूर्ण रूपं क्षति जूगु येँया नुगः चुइच्वंगु लानीपुखू थौं कार्तिक 5 गते बुधबार उलेज्या जूगु खः। भुखाय् लिपा नं पुनर्निर्माण जूगु लानीपुखू थौं बुधबार राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीं छगू समारोहया दथुइ उलेज्या याःगु खः। 72 वैशाख 12 गतेया भुखाचं क्षतिग्रस्त लानीपुखूया 72 माघ 2 गते पुनर्निर्माण शिलान्यास राष्ट्रपति भण्डारीया हे ल्हातं याःगु खः। आः लानीपुखू व अन दुने च्वंगु बालगोपालेश्वर महादेव देगः व पुलांगु हे स्वरूपय् तयार याःगु खः। लानीपुखू उलेज्या यासें राष्ट्रपति भण्डारीं आः मेमेगु सम्पदा नं याकनं हे पुनर्निर्माण याये क्वचाइगु आशा प्वंकूगु खः। निःशुल्क मयायेगु निर्णय लित कायेत नेकपा नेताया इनाप। सत्तारूढ नेपाल कम्युनिस्ट पार्टीया हे वरिष्ठ नेता माधव कुमार नेपालं सरकारं कोरोना संक्रमिततय्त निःशुल्क उपचार याये मखु धकाः याःगु निर्णय लित कायेत माग यानादीगु दु। नेता नेपालं म्हिगः छगू वक्तव्य हे पिकयाः थ्व निर्णय लित कायेत माग याःगु खः। वय्कलं कोरोना संक्रमिततय् निःशुल्क उपचार याये मखु धकाः धायेगु निर्णय तसकं आपत्तिजनक जूगु व नागरिकतय् अभिभावक जुइमाःम्ह सरकारं हे निःशुल्क उपचार याये मखु धइगु तसकं हे गैर जिम्मेवारपूर्ण ज्या जूगु खँ धयातःगु खः। वक्तव्यय् थज्याःगु महामारीया इलय् सकलें नागरिकयात समान रूपं उपचार बीमाःगु दायित्वपाखें सरकारं बिस्युं वने फइ मखु धासें विद्यमान कानूनी प्रावधानय् नं थ्व दायित्व सरकारयात लःल्हानागु खः धकाः धाःगु दु। पौडेलं देउवा विरुद्ध आक्रामक रणनीति दय्कल। नेपाली कांग्रेसया वइगु महाधिवेशन लिछ्याइगु निश्चित प्राय जूगु दु। थुगु हे दँनिसें क्वचाय्के माःगु महाधिवेशन लिछ्याइगु छाँट खनेदःसां नं वरिष्ठ नेता रामचन्द्र पौडेल पक्षधर छुं नं ल्हातय् महाधिवेशन क्वछुगु तिथि हे क्वचाय्के माःगु बँ बिया वयाच्वंगु दु। पौडेलं आः महाधिवेशन इलय् हे यायेत देउवायात दबाब बीगु अप्वय्का हःगु दु। व छुं लचकता क्यने फइगु तर वइगु वैशाख सिबय् ल्यूने वनेगु कथं मानय् याये मफइगु स्पष्ट याये धुंकूगु खँ सीदुगु दु। सरकार विरुद्ध विप्लवं सार्वजनिक यात संघर्षया ज्याझ्वः। नेत्र विक्रम चन्द विप्लव नेतृत्वया नेपाल कम्युनिस्ट पार्टी सरकार विरुद्ध संघर्षया ज्याझ्वः सार्वजनिक याःगु दु। सरकारं कोरोनाया परीक्षणय् नं शुल्क कायेगु निर्णय याःगु खः। जनताया स्वास्थ्य खेलवाड याःगु, सत्ताया आडय् भ्रष्टाचार याःगु धासें थ्व हे कार्तिक 15 गतेनिसें 20 गते तक संघर्षया ज्याझ्वः सार्वजनिक याःगु खः। कार्तिक तक 15 गते तक कोषसभा यायेगु, 17 गते पर्चा वितरण व 20 गते विरोध जुलुस पिकायेगु नेपाल कम्युनिस्ट पार्टीया महासचिव नेत्र विक्रम चन्द विप्लवं थौं बुधबार सार्वजनिक याःगु विज्ञप्ति न्ह्यथनातःगु दु। विप्लवं वर्तमान सरकार जनता व राष्ट्रपति हइत तक गैर जिम्मेवार जूगु द्वपं तक ब्यूगु खःसा सरकारया क्रियाकलाप राष्ट्रियता, जनतन्त्र व जनजीविकाया विषययात अझ नं जटिल जुयावनीगु विप्लवया ठहर दु। कोरोनाया निःशुल्क परीक्षणपाखें छेँजः पन्छे जुयाः सरकारं अमानवीय जूगु द्वपं विप्लवं ब्यूगु खः। जनताया ज्यान बचय् यायेत मेगु फुक्कं खर्च रोका याःसां ज्यू, डाक्टर बाबुराम। पुलांम्ह प्रधानमन्त्री डाक्टर बाबुराम भट्टराईं निःशुल्क उपचारया दायित्वपाखें नेपाल सरकार बिस्युं वंगु सरकारया गैर जिम्मेवार चित्रण याःगु पराकाष्ठा जूगु दु धकाः धाःगु दु। जनता समाजवादी पार्टी जसपाया संघीय परिषद नायः डाक्टर बाबुराम भट्टराईं सरकारपाखें थथे कोरोना पीडित जनतायात अवहेलना याःगुलिं आः थुकिं महामारी झन विकराल जुइगु धारणा नं तःगु दु। थौं बुधबार सुथय् ट्विट यासें डाक्टर भट्टराईं दां अभाव जूसा दानपत्र तयेगु तर फुक्कं संक्रमिततय् वासः निःशुल्क याये फइगु खँ धाःगु दु। जनताया ज्यान बचय् यायेत मेगु फुक्कं खर्च रोका याःसां ज्यू धकाः डाक्टर भट्टराईं थःगु धारणा तःगु दु। न्यान्हु तक देय् न्यंकया बैंक बन्द जुइगु। कोरोना भाइरस संक्रमणयात ध्यानय् तयाः बैंकतय्सं मोहनी नखःया विवादय् थःगु शाखायात बन्द याइगु जूगु दु। वंगु दँया मोहनी नखःया बिदाय् तक सीमित बैंकया काउन्टर चाय्काः सेवा प्रवाह याःगु बैंकतय्सं थुगु दँ छुं नं बैंक मचाय्केगु निर्णय याःगु दु। बैंकतय्गु मंकाः छाता संगठन नेपाल बैंकर्स संघ समितिं शाखा चाय्काः बैंकिङ सेवा बीबलय् कोरोना सरे जुइगु जोखिम अप्वइगु सम्भावना दुगुलिं मचाय्केगु निर्णय याःगु जानकारी ब्यूगु खः। संघया प्रमुख कार्यकारी अधिकृत अनिल शर्मां सरकारं क्वछुगु कथं थ्व हे कार्तिक 7 गतेनिसें 11 गते तक न्यान्हु फुक्कं वाणिज्य बैंक शाखा बन्द जुइगु निर्णय न्यंकूगु खः। स्वनिगलय् जक 55 प्रतिशत संक्रमित। स्वनिगलय् कोरोना भाइरस संक्रमण जूपिनिगु ल्याः झन झन अप्वया वयाच्वंगु दु। म्हिगः येँय् जक 1431 म्ह, ख्वपय् 1408 व यलय् 123 म्हय्सित संक्रमण पुष्टि जूगु खःसा म्हिगः संक्रमण पुष्टि जूपिं मध्ये 55 प्रतिशत संक्रमित स्वनिगलय् जक पहिचान जूगु खः। स्वनिगलय् पिने 1702 संक्रमण पुष्टि जूगु खःसा म्हिगः जक देय् न्यंकं 3093 म्हय्सित कोरोना भाइरस संक्रमण पुष्टि जूगु खः। देय् न्यंकया प्रयोगशालाय् जूगु 13,561 म्हय्सिया परीक्षण जूगु खःसा उकी मध्ये 4.48 मध्ये छम्हय्सित संक्रमण पुष्टि जूगु खः। थुकिया लिसें नेपालय् 1,39,149 म्ह कोरोना भाइरस संक्रमण पुष्टि जूगु खः। संक्रमण जूपिं मध्ये 96,609 म्ह संक्रमण मुक्त जूगु स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयया प्रवक्ता डाक्टर जागेश्वर गौतमं जानकारी बियादीगु दु। लिपांगु 24 घौ दुने स्वनिगलय् 1702 म्ह संक्रमण। नेपालय् लिपांगु 24 घौ दुने 3093 म्ह व्यक्ति कोभिड-19 संक्रमण पुष्टि जूगु दु। स्वास्थ्य व जनसंख्या मन्त्रालयं न्यंथंगु कथं मन्त्रालयं याःगु नियमित प्रेस ब्रिफिङय् प्रवक्ता डाक्टर जागेश्वर गौतमं लिपांगु 24 घौ दुने 3093 म्ह संक्रमण पुष्टि जूगु जानकारी बियादीगु खः। प्रवक्ता गौतमया कथं अनुसार लिपांगु 24 घौ दुने स्वनिगलय् मुक्कं 1602 म्ह संक्रमण पुष्टि जूगु दुसा उकी मध्ये 1431 म्ह, ख्वपय् 145 म्ह, यलय् 123 म्ह दुगु खः। अथे हे लिपांगु 24 घौ दुने कोभिड-19 संक्रमणया कारणं च्याम्ह सीगु दु। नेपालय् आःतक 1765 म्ह कोभिड संक्रमणया कारणं सीगु दु। प्रहरीया सुरक्षा दथुइ चाबहिया दीप जाय्केगु सुरु। चाबहिया च्वंगु साखेतेगु परम्परागत दीप दय्केगु ज्या न्ह्याःगु दु। थनंनिसें दीप दय्केगु ज्या न्ह्याःगु खःसा वंगु बिहिबाः दीप दय्केगु तयारी याःगु खःसां नं पिने वयाः उगु लागाय् छेँ दनाच्वंपिन्सं पंगः थनेवं स्वन्हुया निंतिं दीप दय्केगु ज्या स्थगित जूगु खः। शुक्रबार पिने वयाः च्वनाच्वंपिं व दीप लिसे सम्बन्धित व वडा कार्यालयखे सहलह जूसा वया लिपा सोमबार तकया निंतिं दीप दय्केगु ज्या स्थगित यायेगु सहमति जूगु खः। म्हिगः दीप दय्केगु बारे येँया मेयर विद्यासुन्दर शाक्य व पिने वयाः च्वनाच्वंपिं दथुइ मेयरया ज्याकुथि हे सहलह जूगु खः। सहलहखे खँ मिले जुइवं हे मेयर शाक्यं येँ जिल्ला प्रशासन कार्यालययात सुरक्षा बीत इनाप यानादीगु खः। थौं दीप दय्केगु ज्या जुयाच्वंगु थासय् प्रहरी सुरक्षा बियाच्वंगु दु। बजारया प्रदूषित लखं सुचुपिचु यात नगरपालिका। किपू नगरपालिका वडा नम्बर 9 व 10 या बजारया लँपु धुलं प्रदूषित जुइवं नगरपालिकां लखं सुचुपिचु याःगु दु। थौं कार्तिक 5 गते बुधबार किपू नगरपालिका महानगरपालिकाया निगः जेट मेसिन ग्वाहालिया कयाः लः सिलेगु ज्या याःगु खः। नगरपालिकाया मेयर रमेश महर्जन व 10 वडाया वडा नायः अमन महर्जनं थःपिं हे खटे जुयाः लँ सिलेगु ज्या न्ह्याकूगु खः। कैलाली प्रहरी जवानया नं सीम्ह लुइकल। कैलाली तस्करतय्सं स्यानाः वांछ्वयातःम्ह एएसआई गोविन्द विक नाप मेम्ह प्रहरी जवान रामबहादुर साउदयात नं स्यानाः मोहना खुसि हे वांछ्वयातःगु लुइकूगु दु। एएसआई विकया सीम्ह लूगु स्वयाः 200 मिटर तापाक खुसि साउदया सीम्ह लुइकूगु खःसा शनिबाः मोटरसाइकलं गस्ती वःपिं एएसआई विक व जवान साउदयात तस्करतय्सं हे स्याःगु अनुमान प्रहरीया याःगु खःसा थ्व हे कथं प्रहरी अनुसन्धानया निंतिं 13 म्हेसित ज्वने धुंकूगु दु। साउदयात स्यानाः मोहना खुसि हे खनाः गाडय् यानातःगु लुइकूगु खःसा प्रहरी अनुसन्धानया निंतिं ज्वनातःपिं मध्ये छम्हेसिनं ब्यूगु जानकारी कथं वयात हे यंकाः साउदया सीम्ह बरामद याःगु खः। प्यन्हु न्ह्यः हे एएसआई विकयात गःपतय् चकु कियाः स्यानातःगु अवस्थाय् लुइकूगु खः। रुसी ह्याकरतय्सं टोकियो ओलम्पिक्सय् आक्रमण याःगु दाबी। रुसी ह्याकरतय्सं थ्व दँय् जुइमाःगु टोकियो ओलम्पिक्सय् पंगः थनेगु ताः तयाः आक्रमण याःगु खँ बेलायती अधिकारीतय्सं धाःगु दु। बेलायतया विदेश मामिला स्वाइगु ज्याकुथि रुसिया जीआरयू सैन्य गुप्तचरतय्सं थःगु प्रभाव पिने लाःपिं अधिकारी व संगठन विरुद्ध साइबर आक्रमण याःगु खँ धाःगु दु। कोरोना महामारीया कारणं थ्व ओलम्पिक्स 2021 यायेगु धकाः सरे याये न्ह्यः हे थज्याःगु आक्रमण जूगु खँ धाःगु दु। तर बेलायती अधिकारीतय्सं पार्टीतय्सं थ्व आक्रमण गज्याःगु प्रतिक्रिया याःगु व गुलि ग्यानापुगु धयागु धाःसा विस्तृत रूपं धाःगु मदुनि। थ्व हे दथुइ अमेरिकाया न्याय मन्त्रालयं खुम्ह रुसी गुप्तचर विरुद्ध रुसियात रणनैतिक फाइदा दुइकथं साइबर आक्रमण याःगु द्वपं ब्यूगु दु। थौंयागु मू मू बुखँ थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा सराना महर्जनत यक्व यक्व सुभाय् बिसें जि सञ्जिला महर्जनयात नं वनेगु उजं बियादिसँ। सुभाय्, जय मांभाय्।